बे, लेकिन रावण के बोड्डी म तो अमृत रथे बे, हमन कहाँ ले अमृत डालबो? अबे हमन ओकर बोड्डी म अमृत वमृत नी डालन, अमृत के जगह म हमन माटी तेल ला डालबो। अबे बोल्डर मुंह का आदमी सही कहाथे, तभे त रावण ह भगभीत भगभीत जलही का। ले साला बोल्डर मुंह का आदमी कइसे नी आथे? हाव बे, हर दारी के साला किहिच नाटक हे। मस्त रावण बनाबो कहिके प्लान बनाए रहेन, साला अतका बेले नी दिखत हे। का हो गे बे? तुमन साला काबर बोम्बियात हो? हाँ साले, हमन एकर बोम्बियात हन। कतका बेर के देखत देखत साले देख यार, बेर ह मुड़ी म चढ़ गे। हाव बे साले बोल्डर मुंह का आदमी, अतका देरी कर दे हस, अउ ऊपर से अउ बोम्बियात हो कथस। अबे वो हमर घर आज के दिन नवा खाथे ना, ओकरे सेती देरी हो गे। ओ बाबू ह ना, गाड़ी चक्का ल धो दे, त जा बेल पत्ता लान देबे, त जा ए कर देबे, ओ कर देबे, अइसनेच बूता तियारत रहिस अब्बड़ बेर ले, ओकरे सेती देरी हो गे बे। ले बे, सब ला छोड़ो, तुमन ये बताओ, रावण बनाए बर अतका बेर ले सामान सकेले हो, धुन नी सकेले हो? का निपोर ले सामान सकेलबो बे, तुहीच ला देखत हन अतका बेर ले। अबे त पहिली ल बताना चाहिए का, मैं घर ले धर के आ रहते हूँ। त अभी का बिगड़े हे बे, अभी जा ना। अबे अभी जाहूँ त नी बने, अभी जाहूँ ना त मोर बाबू फेर बूता तियारही, जा रे ए कर देबे, ओ कर देबे कहिके। त सामान नी लाबे त कइसे बनाबो बे? अबे ज्यादा सामान नी लागे, एक कन भस लागही। अइसे करथन, सब कोई थोड़ा थोड़ा अपन अपन घर ले सामान लाथन, तान उमे बनाबो। हाँ ले ठीक हे। अबे डोब, त ते जा, तोर बाबू के एक ठन चिरहा वाला कपड़ा लाबे। अउ झोलटू, ते ह तोर बाबू के एक ठन चिरहा वाला पैंट ला ला लेबे। अउ कलवा, ते जा, तुंहर घर ले ना, ते ह चार ठन बोरा सुतरी अउ एक ठन सूजा धर के आ। हाँ, ये सब तो ठीक हे, लेकिन ते का लाबे? अबे, ये सब ला ना हमर बियारा म बनाबो, अउ मैं ह ना एक बोझा पेरा दूं। बिना पेरा डाले रावण बना डरबे कहीं? हाँ, तब ठीक हे। हाँ, त चलो, तुमन ह ना सब कोई ये जतका सामान बोले हो ना, तेला धर के हमर बियारा म आओ। मैं हमर बियारा म जात हों, अउ पेरा ल खींच के रखे रहूं। अउ तुमन सब कोई सामान ला धर के आहू ना, त रावण बनाबो। हाँ ले, ठीक हे। अतका बेर होगे साला मन आत नहीं हे। जल्दी आतिस तभे तो जल्दी रावण बनातेन का। अबे बोल्डर मुंह का आदमी, एती आ, ए सामान आगे। हाँ ठीक हे, चलो अब बनाथन। वो सब तो ठीक हे बे, लेकिन रावण के बोड्डी म तो अमृत रथे बे, हमन कहाँ ले अमृत डालबो? अबे हमन ओकर बोड्डी म अमृत वमृत नी डालन, अमृत के जगह म हमन माटी तेल ला डालबो। अबे बोल्डर मुंह का आदमी सही कहाथे, तभे त रावण ह भगभीत भगभीत जलही का। हाँ, लेकिन रावण ला मैं जलाहूँ, मैं पहिली ल बता दे रथों। अबे मैं जलाहूँ। नहीं बे, ए दारी के रावण ला मैं जलाहूँ। मैं जलाहूँ भाई, साला तुमन एको दारी मोला जलाए नी देव। अबे मैं जलाहूँ कहत ना, हर दारी मैं जलाथों त ए दारी घलो मीच जलाहूँ। तुमन अभी लइका हो, जलात जलात हाथ गोड़ ला जला डरहू ता। वाह रे साले, भारी सियान हो गे ते हई। अबे ये सब ला छोड़ो, पहिली रावण तो बनन दे, तेकर बाद जलाबो का। हाँ बे चलो, अभी रावण बनेच नहीं हे, अउ मैं जलाहूँ, मैं जलाहूँ कहिके झगरा होवत हन। अबे अउ रावण में डाले बर फटाका लाहूँ नहीं बे, फटाका डालबो तभे त मजा आही का, रावण भड़ांग भड़ांग फूटही ता। साला फटाका लाए बर पैसा तोर बाबू दे हे, तेम हमन फटाका लाबो। हाँ बे बोल्डर मुंह का आदमी, हमन तो फटाका वटाका नहीं लाहन। अबे त बिना फटाका के रावण बनाबे त काला मजा आही? ज्यादा नहीं त कम से कम एक ठन तो रहती तभे त मजा आतिस का। हाँ बे, बिना फटाका के तो मजा नहीं आए। त अब कइसे करन, तुही मन बताओ ना। अबे चलो अइसे करथन, सब कोई ना 5-5 रुपया मिलाथन, तान ओकरे लेके लाबो फटाका। हाँ ठीक हे, त मोला देव पैसा, मैं लेके आवत हूँ। ए ले बे धर मोर 5 रुपया। ए दे बे मोरो। अबे बोल्डर मुंह का आदमी तहू दे ना। अबे लेकिन मैं त अभी नहीं धरे हूँ, घर में हे बे। त साला धर के नहीं आतेस, घर में तोर पैसा जमा नहीं। अबे डोब, ते मोर ओ दिन के 10 रुपया लागत रहिस ना, ओमे 5 रुपया दे दे तो। हाँ बे ले देवत हूँ, साला जानो मनो नहीं दिहूँ तइसे एकदम जी छुट्टा बनी के करत रथस। ए दे बे धर। हाँ ले जाबे अब, दुकान ले फटाका लेके लाबे। अब बने वाला ल देख के लाबे, फोसवा वाला ल मत लाबे, नहीं सुरक देथे। अबे लेकिन ए 20 रुपया भस होइस बे, जबकि एक ठन एटम बम ह खुदे 15 रुपया मिलथे। हाँ त ले ना बे जा, एके ठा भर ले आबे। अब 5 रुपया बाँची तेकर कइसे करूँ? ओ 5 रुपया बाँची ना, तेकर कुरकुरे लान लेबे, तहाँ सबो कोई बांट के खा लेबो। अबे साला लइका मन बरोबर कुरकुरे खाथस। त का लाहूँ बे ओ 5 रुपया के? ते ओ 5 रुपया बाँची ना, तेकर 1 रुपया के माचिस अउ 4 रुपया के बीड़ी लान लेबे। साला ओ बीड़ी तोर बबा बर लेगे नहीं दों, बता देथों मैं। अबे साला चुप ना, मैं बबा बर नहीं मंगात हूँ। त काकर बर मंगात हस बे? अबे डोब, हमन काम करत करत थक जाबो ना, त ओ थकान मिटाए के दवाई काम करही। अबे कोनो देख डरही त मार डरही बे। अबे नहीं देखे ना, एती कोनो आए जाए नहीं। ले बे कलवा ते जा, जल्दी लाबे, तोर आत ले हमन रावण बना के रखे हन। हाँ ठीक हे। चलो बे आओ, अब तुमन मोर संग रावण बनाए लागो। हाँ ठीक हे, चल। फाइनली 3 घंटा के घनघोर मेहनत के बाद रावण तो बन गे हे। फेर साला अतका बेर ले मिट्ठू नहीं आत हे। कोन जनी साला कलवा कदे कर रुक गे ते। चलो बे, रावण ला ओकर खड़ा कर देथन हमन। हाँ चलो चलो। अबे बने उठाओ ना, अब्बड़ गरू हे। अउ साले मरत ले लकड़ी मन ला गोंज ना, त गरू नहीं होही। अबे चलो उठाओ ना, उठाओ उठा। चल बे डोब, सीधा करके उही कर टेका। सहीच के रावण बरोबर गरू हे साला हा। ए दे बे, आ गेंव। बड़ जल्दी आ गेस बे साला, 2 घंटा अउ नी रुके रहितेस। कोन जनी साला बीड़ी बनात रहिस धुन बीड़ी ले ल गे रहिस ते। अबे हमर घर बाबू उही दुकान में पेपर पढ़त रहिस ना, ओकरे सेती देरी होगे। ओकर ले गिस ना, तब बीड़ी ले हूँ। त साला ओकरे दुकान में का धरे बांधे रहिसे? बउआ दुकान में नी जा सकत रहेस? हाँ बेटा, उहाँ तोर बाबू बइठे रहिसे, तोरे नाम ले रहिस त साला मंगात कहिके। त बने करे हस भाई, ओकर दुकान में नी गे हस ते। जा फटाका ल उही कर रावण कर रख दे अउ बीड़ी ल ए डहन लान। देखा बे बीड़ी ल मोला, मैं जलात हूँ। ए दे। ए दे धरो एक ठन। अबे टोटा खरखराय कस लागत हे। अबे कुछु नी हो, पहली बार में उसने लागथे। तभो ले मैं नी पियों भाई, भइगे फेंकत हों। मोला त बने लागत हे बे, मीठ मीठ। चुप बे साला फेंकू, कोन बीड़ी ह मीठ लागही? अबे लागत तो हे सही में। चलो बे जल्दी जल्दी खतम करो, कोई आ जाही। अबे कइसे फटाका फूटे असन बाजथे बे? काकरो घर सट्ठी होने वाला हे का? अबे साला हो, काकरो घर सट्ठी वट्ठी नहीं होने वाला है। पीछे देखो पीछे, हमन 3 घंटा ले घनघोर मेहनत करे के बाद एक ठा रावण बनाय रहेन, ओकरो बरसी होने वाला है, बरसी। ए साले डोप ह बीड़ी ल उहिती फेंक दिस तइसे लागथे, उही में फटाका आगी धर लिस तइसे लागथे। अतका दिन ले सुने रहेंव धूम्रपान करना सेहत के लिए हानिकारक है कहिके, आज हमर रावण बर घलो हानिकारक होगे। ए साला डोप के सेती हरे, हमर 1 रुपया के बीड़ी के नुकसान करिस त करिस हे, 3 घंटा के मेहनत से बनाय रहेन ते रावण के घलो नुकसान कर दिस। संगवारी हो, तेकरे सेती कहात हों, don't smoke, stay safe। ए साला डोप के अइसी तइसी, छरो रे। हाँ संगवारी हो, वीडियो कइसे लागिस हे कमेंट बॉक्स में जरूर बताहू। पसंद आइस होही त लाइक, कमेंट अउ शेयर एंड सब्सक्राइब।